सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ऐतिहासिक गांधी मैदान पटना में बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार जदयू कार्यकर्ता सभे के संबोधित करित कहलन कि एनडीए एकजुट हे, अगला विधानसभा में 200 से बेसी सीट जीतन। साथे साथे मुख्यमंत्री ई भी कहलन कि अल्पसंख्यक सभे के साथे अन्याय बर्दाश्त न करल जाए। ऊ 2010 के आधार पर एनपीआर के बात कहलन हे। एकरा से पहले मुख्यमंत्री नीतीश कुमार के उनकर जन्मदिन पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उनकरा बधाई देलन। शहीद मीनार ग्राउंड कोलकाता में सीएए के समर्थन में गृह मंत्री अमित शाह बड़गर रैली कैलन। ऊ कोलकाता में एनएसजी के नया भवन के उद्घाटन भी करलन। कोलकाता में काली घाट जाके काली मैया के दर्शन भी गृह मंत्री करलन। दिल्ली दंगा में अबले 254 गो एफआईआर दर्ज कैल गेलक हे, जकरा में 41 गो एफआईआर आर्म्स एक्ट से संबंधित है। अबले 903 आदमी के पुलिस गिरफ्तार करलक हे। कल अफवाह के बाद दिल्ली के कुछ मेट्रो स्टेशन के बंद कर देवल गेल हल। श्री श्री रविशंकर दंगा पीड़ित से मिलके शांति के अपील कर रहलन है। आज से उत्तर पूर्वी दिल्ली में सीबीएसई के परीक्षा संचालित करल जाए। एकरा लेल सुरक्षा के पुख्ता इंतजाम रहल। यही बीच खबर है, ताहिर आउ शाहरुख अब भी पुलिस के पकड़ से दूर है। निर्भया केस के सुनवाई आज हो सका है। कल चारों के फांसी पड़े वाला तारीख भी है। सिंगरौली में दूगो कोयला से लदल मालगाड़ी अपने में टकरा गए, जेकरा में 3 गो लोको पायलट के मौके पर मौत हो गया। कोरोना वायरस से भारत के केरल में पहला मरीज के मौत हो गया। ऊ मरीज मलेशिया से केरल लौटल है। अब तक दुनिया के 62 देश में कोरोना वायरस अपन गोड़ हाथ पसार चुकल है। उत्तर प्रदेश पुलिस नमस्ते लखनऊ नाम के एगो कार्यक्रम के शुरुआत कैलक है, जे एगो नीमन कदम है। होली से पहले गृहिणी सभे के सरकार देलक है तोहफा। एलपीजी गैस सिलेंडर के दाम 353 रुपया कम हो गया है। शाहीन बाग में एहतियात के तौर पर धारा 144 लगा देवल गेल है। राजनीतिक संकट के बीच मलेशिया के पूर्व गृह मंत्री मोहिदुन यासीन लेलन प्रधानमंत्री पद के शपथ। कोरोना वायरस से चीन में अब लेल 2870 आदमी के जान चल गया। अफगानिस्तान के महिला सभे के मन में ई डर सता रहल है कि फिर से कहीं तालिबान के पुरनका रूप वापस न आ जाए। कोरोना वायरस के भय से ईरान में रहे वाला सभे भारतीय के भारत लावे के इंतजाम करल जा रहा है। उन्हें अमेरिका ईरान में अपन नागरिक के जाय से मना कर देलक है। उत्तर कोरिया के तानाशाह किम जोंग वहां के कोरोना वायरस के एगो मरीज के गोली मारे के आदेश दे देलक है। नेपाल कम्युनिस्ट पार्टी के अध्यक्ष पुष्प कमल दहल पर एगो लड़का सार्वजनिक सभा में जूता फेंकल। गया जी में ऑटो में अश्लील गाना बजावे पर हो सका है 10,000 रुपया के जुर्माना। अच्छा तो ई होता खल कि अश्लील गाना गावे वालन के विरुद्ध कार्रवाई करे उनकरा जेहल के हवा खिलावल जाए थल। बोध गया में कल दिन भर बिजली गुल रहल। अंतर्राष्ट्रीय मगही सम्मेलन जौन 21-22 मार्च के बोध गया में आयोजित करल जाए, ओकर तैयारी लेल मगही लोक में कल मगध के साहित्यकार और कार्यकर्ता सभे जुट के कार्यक्रम बनौलक। गया संग्रहालय में आयोजित फल फूल सब्जी प्रदर्शनी में गया के किसान सभे के दबदबा बनल है। सलाद सज्जा प्रतियोगिता में नवादा के लक्ष्मी के भेटायल पहला स्थान। और अब कुछ खेल के समाचार। दूसरका टेस्ट में आज भारत के हरा सके है न्यूजीलैंड। दूसरका टेस्ट के दूसरका पारी में सबला बेसी 24 रन चेतेश्वर पुजारा बनौलन। T20 महिला विश्व कप में पाकिस्तान के हरा के दक्षिण अफ्रीका सेमीफाइनल में जगह बना लेलक। उन्हें वेस्ट इंडीज के हरा के इंग्लैंड सेमीफाइनल में जगह बनौलक है। भारत पहले ही से सेमीफाइनल में अपन जगह पक्का कर लेलक है। भारतीय ग्रैंड मास्टर कोनेरू हम्पी विश्व रैंकिंग में नंबर 2 पर है। दूती चंद जितलन खेलो इंडिया में गोल्ड मेडल और गया जिला फुटबॉल लीग लोको बॉय जितलन। वो भरेजा के 1-0 से हरौलक। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम एकदम से गड़बड़ चल रहा है। परसों दिल्ली में पानी भी बरसल है, इन्हें भी आसमान में बदरी है, पानी बरस सका है, जकरा से ठंडा फिर से वापस आ जाए। और चली चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।